हमारे राजस्थानी भाषा के गीत, संगीत और लाइव प्रोग्राम के लिए हमारे DSP music channel को सब्सक्राइब करें, बेल आइकन दबाकर नोटिफिकेशन बेल ऑन करें ताकि हर वीडियो आपको सबसे पहले मिले। केणो मान्यो कोनी, आधी रात हुई, घोड़े पर चढ़ के घोड़ो उड़ायो और राजा जयचंद की नगरी चल्यो ही गयो। जाके मोटा मोटा घूघरा बजाया, सोना रा कोरड़ा बजाया। हाँ, विचार करियो, जग देखां बठे पेरा लागा, मन में विचार करियो, राजा साची केवो, आ तो गयो आधी रात। जग दे पुआर का पेरा लागा, आवाज लगाई, तू कुण भाई? भैरू जी कहण लाग्यो, रे जगला, तू पिछाणे कोनी के? तने पाळ के बड़ो करियो अर धारा नगरी में छोड़ गयो, वो भैरू हूँ मैं। अरे। तेरो अठे के काम है आधी रात में? वाह, वाह। जग दे, तू पेरो लगाए कर, इतना दिन फेर भे मानतो, आज बाद भे मानूं ही कोनी। क्यों? जगला, तू पेरो लगाए कर, ए मैं राणियां के सागे चौपड़ पासा सदा ही खेलूंगा। वाह, वाह। जग दे कहण लागे, भैरू रे, जके की खावां बाजरी, बांगी भरां हाजरी। वाह, वाह। चून पाणी खा के हराम करां ही कोनी। भैरू, मेरू माने तो जठूं आयो है, बठे माताजी के भवन में चल्यो जा। अरे। वाह, वाह। अर नी जणा आ देखी आपणे भायां भायां को शक्ति को, ताकत को बेरो लाग जालो। भैरू कहण लगे, इयां के म्हारो ही पालेड़ो और म्हारो ही कुत्तो म्हाने ही खासी के? बोले, आ ई तो बात है। अरे, अरे। वाह, वाह। सजनो, भैरू जी कयो, कुण है, मने रोकण वालो है ही कोनी। जगदे पंवार कयो, तने रोकण वालो कोई कोनी, पण रोकण वालो मैं हूँ। अरे। हाँ जी। और भैरू जी महाराज आगे पोरस में पेड़ी चढ़े, जगदे पंवार पेड़ी नीचे उतरण लाग जावे। भैरू, चलो जा। भैरू नहीं माने। सजनो, के आधी रात की भैरू जी और जगदे पंवार की जुद्ध पर जुद्ध चालू हो गयो। ले तेरे की, ले तेरे की, ले की, अरे। ले सीधा। लड़ता लड़ता सारी रात बीत गई। और बिन्ने 4 को टाइम होयो, जगदे पंवार माता जी ने याद करके आगे पोरस में के ठीपी मारी तो भैरू जी की डावी गाडो तोड़ी दियो। वाह, वाह। गोडी ढळता ही भैरू जी अलडायो, बोल्यो, जगा। जगदे पंवार दूसरो गोडो ना तोड़ दी। बोल्यो, आवेगो के? बोल्यो, मुड़ के मुंह ही कोनी करूं। जगदे पंवार ने बड़ी रीस आई और जाके घोड़ा की दोनों फर बाढ़ी दियो। कालो कुत्तो पकड़ के भैरू जी ने और हुक्म करियो, ले भैरू, ई कुत्ते पर बैठ जा, कालिए पर। और आज बाद तेरी या कुत्ते की सवारी रेवेगी। ओ कालो कुत्तो है, तने माँ के भवन में ले ही जावेगो। जावेगो। वाह, वाह। सजनो, हाँ, काले कुत्ते की सवारी भैरू जी ने जगदे पंवार की देड़ी, बतावे कवियां को केड़ी बात है। और भैरू जी कुत्ते की सवारी और मन में विचार करतो बगे रस्ते में, भई तेरे नाम शक्ति, भैरू जी नाम माता जी है जो जगदे पंवार ने ज्यादा शक्ति दे दी, तेरो गोडो तुड़ा दियो, माता जी तुड़ायो। वाह, वाह। पण आज बाद माँ का शेर कोई आ सिंगारू कोई। भैरू जी महाराज के भवन के लेरले पासे जाके बैठ गया। वाह। सजनो, माता जी भवन में विचार करे, भैरू रोजीने भवन में आया करे, आज आयो कोनी, जरूर बात मानी कोनी, और जरूर जगदे का हाथ लागे तो फर्क ही कोनी। तो कहो, शेर सिंगार मेरा भैरू मतवाला, सतियां ने जाचण चालां, सतियां को नाम लियो। भैरू जी महाराज केवे, बोल्यो, माँ ए, अरे। तेरे सती को पहली नाम बता दे, फेर शेर सिंगारूं, ने कोई आज सिंगारूं कोई। काल। तो कह सजनो, माता जी कहण लागी, बेटा भैरू, पहली जाचांगा जयचंद राजा ने, पाछा गिरता जगदे पंवार छतरी ने जाचां महाराज। जगदे को नाम लियो, भैरू जी थर थर कांपण लाग्यो। हाँ जी। कहने लाग्यो, माँ, एक शर्त है। के शर्त? जगदे पंवार को शीश अगर मन्ने ल्याके देवे, शीश की बनाऊं दड़ी, तेरे भवन में सदा गेडी टोरा मारूं, तो तेरो शेर सिंगारूं, ना कोई आज सिंगारूं, कोई काले। मैं मेरे। तू तेरे और मैं मेरे। इतनी बात कही माताजी की, बेटा भैरू, तू कहणो कोनी मान्यो, जदी घोड़ो थोड़ा आगे आ गयो। पण एक बात सुण, दड़ी खेले तो बेटा तने पूरगी बणा दूं, सदाई भवन में खेले कर। जगदे पंवार को शीश मैं जरूर ल्याऊंगा, पण तने तो बेटा हाथ ही कोनी लगाण दूं। मेरे जगदे को छतरी को शीश पाना फूलां में रेवेगो और पाना फूलां में ही रखूंगा। वाह, वाह। बेटा, अब भैरू जी मन में सोच करे कि तैं आम खाणा है कि आम का पेड़ गिणना है। अरे। तेरो दुश्मन मर जाएगो और तेरा रास्ता खुला हो ही जावेगा। भैरू जी माता ने के, माँ है, शहर बुला ले मेरी आज भवानी, अब तेरो शेर ही सिणगारूं। हाकल मार दुर्गा शेर जगावे, भूरा भूरा शेर धर्रावे, चांदी सोना हूँ शेर सिणगारे, और जूनी जूनी पाकर राळ के माँ के भवन में ही ल्यावे। वाह, वाह। अब शेर पर बैठो मेरी माँ, आज भवानी, अब जयचंद की नगरी जरूर ही चालां। तो कह सजनो, माताजी भैरू ने हुक्म करियो, बेटा शेर ने टोर फेर चालां। रीमा झीमा करके भैरू जी शेर टोरियो, बीं टेम माताजी एक भैरू जी ने उत्तर करियो। अरे। भैरू बेटा, तू जयचंद की नगरी सदाई जाया करे और जयचंद के नगरी का मार्ग किते है? अब बिन्ने के ठा मार्ग किते है? वाह, वाह। वो तो बीं जहाज रे ऊपर चढ़ के जावे, बिन्ने के ठा। हाँ। बोलियो, माँ, कोई इसो विचार तो मैं तो ना ही कोई राह देखियो, जदी तो बेटा तेरो गोडो टूट्यो। क्यों गोडो टूट्यो? जब तक गोडो टूट्यो, जब तक भैरू जी महाराज नुगरा सुगरा नहीं है। वाह, वाह। सजनो, बात सुणने वाली है। और तो भैरू, रास्ता बेटा दो है जयचंद की नगरी का, मैं बताऊं। किस्यो? एक तो 12 कोस को और दूसरो 24 कोस को। वाह, वाह। भैरू जी कहने लगे, माँ दो रास्ता है तो 12 कोस वाला में की रोलो है, 24 वाला में की है? भैरू रे, 12 कोस को मार्ग है, बीमें बासक राजा की बम्बी है। बासक राजा ऐसी है, तेल तरह करेड़ो बैठो है। अरे, वाह, वाह। अर के फूंक लगा दे तो 12-12 कोस में घास बाळ दे, बीं रस्ते कोई जावे ही कोनी। जको 24 कोस को मार्ग है, बीं में कोई अटकन कोनी, जियां पल्लू चाल के सूरतगढ़ आ जावे म्हारे सोपाल जी। वाह, वाह। और सीधा गंगानगर वाली रोड आ जाए, जिसके गणेशगढ़ ही आ जाए। जियां बेटा कोई अटकन है ही कोनी। भैरू जी के माँ, और 12 कोसां में आपां के करां, आपां 24 कोस के मार्ग चालस्यां। माताजी कहण लागी, बेटा, इसो बेगो तने बासक राजा को डर लागण लाग्यो के पहले तने चार कुंड को डर कोनी लागो? तो काली महाकाली मैं सदा मतवाली। अरे भैरू, मेरे थकां तने डर क्यांगो? अब तो तेरे सागे चलो। वाह, वाह। भैरू, 12 कोस के मार्ग शेर टोर और बासक राजा का दर्शन करके फेर आगे चलांगा। वाह भाई। तो कह सजनो, 12 कोस के मार्ग भैरू जी महाराज और सिंगड़े ने टोरे की। राम सभा ध्यान लगा के कीर्तन सुणे, कियां बासक राजा की बम्बी आवे। अर के बासक राजा की और माता जी का उत्तर प्रश्न होवे। बोलिए जगदम्बे मैया की जय हो।